देखो संगवारी हो, बात करथन छत्तीसगढ़ के आने वाला नवा मूवी मैं हूँ रोमियो गंवई के। ये मूवी हरे सस्पेंस मूवी, अउ मोला ये मूवी के ट्रेलर देख के ये समझ नहीं आइस कि ये मूवी में का सस्पेंस दिखाने वाला हवे, कोनो मर्डर के या अउ कुछु चीज के। देखो, ये मूवी के बात करबो त ये मूवी के ट्रेलर देख के ना उतना खास कुछ लगिस नहीं है। ये मूवी के ट्रेलर में ना ऐसे कुछ भी खास नहीं लगिस हवे कि ये मूवी ला जाके देखना चाहिए। ये मूवी के एक्शन के बात करबे त ये मूवी के एक्शन घलोक थोड़ा बहुत ठीक ठाक लगत हवे। अउ मूवी में कॉमेडी के बात करबे त पूरा सन्नाटा हवे। ये मूवी के गाना बस मोला बहुत अच्छा लगिस हवे। लेकिन देखो यार, छत्तीसगढ़ी मूवी हरे त छत्तीसगढ़ी मूवी ला आगे बढ़ाए बर हमी मन ला सपोर्ट करे बर लागही। एक बार जाके थिएटर में देख लेना चाहिए, अगर मूवी अच्छा होही त का पता अच्छा भी हो सकथे। ये मूवी के प्रोड्यूसर अउ डायरेक्टर हरे लखन देवांगन, अउ ये मूवी के स्टार कास्ट के रूप में आप मन ला देखे बर मिलही गुलशन साहू, हेमा शुक्ला, शिल्पा मानिकपुरी, साथ में देखे बर मिलही मनीषा साहू अउ प्रतिभा चौहान। अउ शायद ये सब्बो झन ना नवा चेहरा हरे, ये मन ला त मैं पहले कहीं देखे नहीं हूँ। अगर पता चल जाए तो आप मन ला बताहूँ। तो देखो, ये मूवी से रिलेटेड मैं हा उतना ज्यादा कुछ बोलना नहीं चाहूँ। ये रिलीज होत हवे 20 जनवरी के आप मन के नजदीकी सिनेमा घर में, तो जाओ देखो अउ सपोर्ट करो। अगर मूवी अच्छा होही ते फुल सपोर्ट करहू, नहीं भी होही तो भी सपोर्ट कर लूहू। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में। अगर आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस हो तो लाइक कर दू, कमेंट कर दू अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।